नुशरा फिरोज़ भरिसां ॻोठ हाजी सोहराब मरी जा ॻोठाणा पंहिंजे सोट रईस नवाब ख़ान मरी जे ज़ुल्मनि खां तंग थी नेशनल प्रेस क्लब अॻियां मरण घड़ीअ ताईं एहतजाज कैंप लॻाए वेही रहिया। मीडिया सां ॻाल्हाईंदे बशीर मरी, सिकंदर मरी, शबीर मरी ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असां पीपल्स पार्टी जा वर्कर आहियूं। असां जो वोट पीपल्स पार्टी खे ॾिनो आहे, टिकट पीपल्स पार्टी ग़ुलाम सरवर मरी खे ॾिनो। हिननि जे ख़िलाफ़ु आवाज़ उम्मीदवारनि बिहारियो, आज़ादु उम्मीदवारनि बिहारियो। असां इलेक्शन खटणु ऐं हुन हाराई। उनखां पोइ असां सां ज़ुल्म जी इंतिहा कजॾी आहे। असांजी ज़मीन ते कब्ज़ा, पुलिस खे पैसा ॾेई असां ते कूड़ियूं FIR दाख़िल कराए चए थो त ॻोठु ॾियो, पुलिस मुंहिंजी आहे, रेवेन्यू मुंहिंजो आहे, तव्हांजा लाश निकिरंदा। ईद जी राति असां ते FIR कई, पुलिस खां गिरफ़्तार करायो वियो। चयो त ज़मीन तां हथु खणो त ईद थाणे में करणी पवंदी। असां जेल वियासीं, हाणे आज़ादी पहुतासीं त असां पंहिंजी ज़मीन ते ट्रैक्टर पे वाहायो। पुलिस वठी ॾोहारी माण्हुनि सां वेन्यू भराए असां मथां फायरिंग करे ट्रैक्टर भॼाए छॾियो आहे। पुलिस बि असांखे चए थी त 2 ॾींहं मां निकिरी वञो। असांजे घरनि ते सॼी राति फायरिंग कई, घर ख़ाली कयो, लॾे वञो, ॻोठ मां तव्हांखे उफ़ट मारींदासीं। असां पीपल्स पार्टी जा आहियूं। असां ज़िया लंजार पीपल्स पार्टी ज़िले सदर सुहेल अख्तर, DC नौशर फिरोज़ ऐं SSP नौशर फिरोज़ खां मुतालबो कयूं था त असां सां इंसाफ़ कयो वञे, न त असां प्रेस क्लब अॻियां पाण खे बाहि ॾेई साड़ींदासीं। उनजो ज़िम्मेवार नवाब मरी, क़ादिर दात मरी, तपेदार सोहराब मरी हूंदा। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।